रजाई मसान। ए, कुछु नहीं करे माँ, ए कुछु नहीं करे, ये तो हमर दोस्त है वो। दाई, हट रे, दूर रे, हट, हट, मोला ये तो हमर दोस्त है वो, कुछु नहीं करे माँ। कहाँ लागे रे मसान? दाई, कुछु नहीं करे वो, दादा, मत जाओ महतारी। दाई, मसान, कहाँ, कहाँ रे? कौरू नगर ले आदमी आ रहिस ना, ओकरे संग आहे। ए, अच्छा है माँ, मोर मदद करिस अबड़ वो, ए, पतिया मोर बात ला वो। ते बइहा हो गेस का? ए दादा, मैं बइगा ल बलात हूँ तुरंत, एला नहीं बचाओं मैं, हमर घर में नहीं रखन। रोगहा, कहाँ कहाँ मसान धर के आ गे, भूत धर के, कौरू नगर ले, पूरा हमर घर ला टोनहा दिही। दादा, हमला मार डालही तोला। हेलो, अरे तोर बेटा ल का खवात हस? जंग हुसियार हो गे, वो तो पट बइला रिहिस हे, एकदम बइला, एकदम छीरे अउ करहा बइला रिहिस हे। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब, कुछ भी। का च्यवनप्राश खवात हस, का एक जिमी कांदा साग खवा हस ते, अउ करहा सवाल के आंसर दे देथे। हमन तो आनी बानी के ला नहीं जान रहेन, तहू मन ला बता देथे। का होगे वो? का होगे? तोला सरकारी नौकरी देबो कहत। मोर आंसर ला सुन के ओकर हलवा टाइट हो गे रिहिस। अउ निशा तक जानत हे। वो तो मोर आइटम बन गे। वो ह मोर संग शादी करहूं कहत हे। वेल डन, तालियां होनी चाहिए यार। तोर चश्मा कहाँ हे रे मोर अंधरौती? अब तो मोर पावर अउ बढ़ गे। अब कोई सेप्टिक में हागत रही अउ कपाट बंद करही, तभो मैं ओला देख दूहूं। अतना पावर हे मोर आँखी में। ये बढ़िया था गुरु। ए, आ जाई मोर मसान बेटा, आ जा तोला रे, हमन पोसबो तोला है।